আজ মহাজন্মাষ্টমী। এই জন্মাষ্টমীতে শ্রবণ করুন ব্রহ্মবৈতর্ব পুরাণে উল্লেখিত শ্রীকৃষ্ণের মহাকল্পবৃক্ষ মন্ত্র। আপনার যে কোনো মনোবাসনা পূরণ করবেন স্বয়ং ভগবান। নমস্কার বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত। বন্ধুরা, আজ জন্মাষ্টমীর পুণ্যতিথিতে আজ আপনারা আমাদের এই ভিডিওতে ব্রহ্মবৈতর্ব পুরাণে উল্লেখিত ভগবান কৃষ্ণের 22 অক্ষর সম্বলিত এমন একটি মন্ত্র 108 বার শ্রবণ করবে, যে মন্ত্র জন্মাষ্টমীর দিন ভক্তি ভরে শ্রবণ করলে ভগবানের পূর্ণ কৃপা আপনার প্রাপ্ত হবে। আপনার জীবনের সকল দুঃখ কষ্ট দূর হয়ে যাবে। তার সঙ্গে সঙ্গে আপনার যে কোনো মনোবাসনা খুব তাড়াতাড়ি পূরণ হবে। শাস্ত্রে জন্মাষ্টমীতে এই মন্ত্র বারবার করে জপ করবার কথা বলা রয়েছে। মন্ত্রটির নামই হল মহাকল্পবৃক্ষ মন্ত্র। শাস্ত্রানুসারে এই মন্ত্রই হল শ্রীকৃষ্ণের ইচ্ছে পূরণ কল্পতরু মন্ত্র। অর্থাৎ এই মন্ত্র শ্রবণে বা জপ করলে ভগবানের কাছে যা চাওয়া যায় ভগবান তাই প্রদান করে থাকেন তার ভক্তকে। এই মন্ত্র জপ করবার বিধি হিসেবে শাস্ত্রে বলা রয়েছে, এই জন্মাষ্টমীর দিন স্নানাদির পর শুদ্ধ বস্ত্র পরে রাধাকৃষ্ণের ছবি বা বিগ্রহের সামনে বা গোপালের ছবি বা বিগ্রহের সামনে ধূপ ও প্রদীপ প্রজ্বলিত করে বসে যথাসম্ভব জপ করতে হয়। অর্থাৎ আপনার পক্ষে যতক্ষণ সম্ভব আপনি এই মন্ত্রটি জপ করবেন। এই দিন যত বেশিবার আপনি জপ করবেন তত আপনার পক্ষে ভালো। জন্মাষ্টমীর পরের দিন থেকে প্রতিদিন এই মন্ত্রটি এক মালা করে জপ করবার কথা বলা রয়েছে আমাদের শাস্ত্রে। জপের জন্য আপনি তুলসীর মালা বা রুদ্রাক্ষের মালাও ব্যবহার করতে পারেন। মন্ত্রটি জপ করবার সবচেয়ে উপযুক্ত সময় হল এই জন্মাষ্টমী নিশীথকাল পুজোর সময়, অর্থাৎ জন্মাষ্টমীর দিন রাত্রেবেলা। তবে এই বিশেষ দিনে আপনি দিনের যে কোনো সময় এই মন্ত্রটি জপ করতে পারেন। শাস্ত্রে আরও বলা রয়েছে, যদি কোনো ভক্ত এই আজকের দিনে বিধি মেনে এই মন্ত্রটি জপ করতে না পারে, তাহলে সেই ভক্ত যদি আজকের দিনে ভগবানের উদ্দেশ্যে একটি ঘিয়ের প্রদীপ প্রজ্বলিত করে ভক্তি ভরে প্রণাম করে মন্ত্রটি যতবার সম্ভব ততবার ভক্তি ভরে শ্রবণ করতে পারে, তাহলেও এই মন্ত্র থেকে পূর্ণ লাভ সেই ভক্ত পেতে পারে। যাই হোক বন্ধুরা, এবার আমরা পাঠ করছি ভগবান শ্রীকৃষ্ণের মহাকল্পবৃক্ষ মন্ত্র। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওং শ্রীম নমো রাশমণ্ডলেশ্বরায় শ্রীকৃষ্ণায় স্বাহা। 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 ওং শ্রীম নমো রাশমণ্ডলেশ্বরায় শ্রীকৃষ্ণায় স্বাহা।
ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। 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 ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा।
ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा। ॐ श्रीं नमो राचमण्डलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा।